बोल गैस माता की जय। बेबे, आज गैस सै अर एक गैस की कहाणी याद आगी। कदे सुणी थी जीजी, म्हारी पित्तस धोरै, बडेरी पित्तस सै पड़ोस में बामणी, उसनै सुणाई थी। बेबे, एक बुढ़िया थी, वा गैस के बरत करया करती। जीजी, बरती रहती, उस दिन अन्न खाणा ना हुया करे, तो सबनै बेरा सै, वो अपणा फलिहार बणाया करती। अर बेबे, वो फलिहार बणा के उसनै छालणी तळै ढक के धर दिया। बेबे, बहू आई, ना डट्या गया होगा, बहू मेरे कैसी चटोरी होगी कोई, उसनै वो फलिहार उघाड़ के अर उमा तै एक मुट्ठी भर के खा लिया। खा लिया, वो जूठा हो गया जीजी। बुढ़िया नै अपणे नहा धो के, कहणी कुहणी कह के, अर फलिहार लेण का टेम आया, गई देखे, तो वो जूठा कर राख्या सै, उमा तै ले राख्या था जणू। बुढ़िया सोच में बैठ गई, भाई मन्नै तो ढक भी राख्या सै, अर यो तो जूठा कर राख्या सै, अर कुणबे नै तो सारे नै बेरा सै कि मैं बरती सूं। वा जीजी छोरा नै बूझै, छोरी नै बूझै, पोता नै बूझै, पोती नै बूझै, अरे किसनै लिया यो फलिहार, किसनै लिया? जीजी, किसनै लिया हो तो कोई हाँ भरै। बहू जा री थी बारणे नै, बहू जाण के बारणै बारणै हांडै, कदे तन्नै भी बूझै। जीजी, वा भीतर आई, बुढ़िया नै डरती डरती नै तो जिक्र करया, अक बेटा, मन्नै यो फलिहार बणाया था, इसमें तै तन्नै खाया सै? ना, मन्नै तो ना खाया, बिल्ली खागी। जीजी, बुढ़िया बेचारी स्याणी थी, ना बोली, क्यूँ घर में कलह करी। उसनै जीजी बिना ही वो खाया अर अपणा पाणी पी लिया, चाह पी ली अर फलिहार ना लिया, क्योंकि वो जूठा कर दिया था। वा तो पहले गैस माता कै भोग लावै, फिर आप खावै। तो उसनै ना खाया जीजी, वा न्यू की न्यू सो गई अपणा। अगली गैस आई बेबे, तो वा फेर बरती रही, फेर बरती रही, तो उसनै वो फलिहार बणाया। अर वो फलिहार बणा के उसनै सोची, कई जीजी जो स्याणी लुगाई हों सैं वे रोळे नै टाळण की मारी अपणा थोड़ा सा काम नै देख के कर लें सैं। अर जीजी बावळी हो मेरे कैसी, वा खूंसड़े बजाई जा न्यूए बाळकां की गैल। तब फर्क हो सै स्याणे आदमी का, न्यू कह्या करैं स्याणे की संगत बैठै तो स्याणी ये बात सीखै। जीजी, वा पित्तस हमनै ये बात बताया करती। तब बेबे उसनै वो फलिहार छिक्के पै टांग दिया। छिक्के पै टांग दिया, तो बहू कै तो वही बात याद, उसनै तो बुढ़िया ताई बरत ना करण देणा था, जूठा करणा ही था, बुढ़िया तंग करणी थी उसनै। उसनै जीजी वो छिक्के मां तै भी भर के मुट्ठी अर खा लिया। खा लिया तो बुढ़िया नै देख्या कि यो तो आज भी खा लिया। खा लिया तो वा बोली, हाँ, यो तो आज तो मन्नै छिक्के पै टांग्या था, आज भी यो तो खा राख्या सै, किसनै खाया? न्यू बोली, बिल्ली नै खाया, मन्नै देख्या बिल्ली नै खाया यो तो। हाँ, बोरियां पै चढ़ के अर बिल्ली कूद के नै बिल्ली नै खाया सै। जीजी, बुढ़िया फेर चुप रहगी। जीजी, वा बिल्ली नै सोची, अक या तो तेरै दोष लावै सै, बता यो तो गैस का दोष तेरै चढ़ेगा। बिल्ली नै भी जीजी गैस माता आगै हाथ जोड़े के गैस माता, मेरा बदला तू ही लिए। जीजी, गैस माता नै सोची, अक ल्या मैं भी बिल्ली का रूप धारण करूंगी, जब बिल्ली का दोष उतरै। जीजी, गैस माता बिल्ली बण के अर रात नै आई। आई तो जीजी बहू सोवै थी, सुसरा सोवै, सासू, सारे सोवै थे। गैस माता नै जीजी सुसरे की जूती ठा, ना उन बिल्ली नै सुसरे की जूती ठा के अर जीजी बहू की खाट धोरै धर दी। अर बेबे बहू की चूंदड़ी ठा के अर सुसरे की खाट पै धर आई सिरहाणै। अर सुसरे का खंडवा ठा कै बहू के सिरहाणै धर आई। कोई बात ना, उसकै दोष लाया था तो गैस माता नै भी अपणा दोष न्यू बिल्ली का तारणा चाह्या। वा जीजी तड़कै ही उठी, पहले बूढ़ा नै देख्या, अक मेरी तो जूती कोन्या, न्यू न्यू नै टोही, ना पाई। इतने में छोरा आ गया, छोरा नै देख्या, ओहो, बाबू के सिरहाणे तो तेरी बीरबानी की चुंदड़ी धरी सै। जाके उस ताई लाग्या कहण, बोल्या, खड़ी हो, देखे सै तै बाबू की जूती तै इन धोरै धरी सै, अर खंडुआ धरया सै, अर इनकी चुंदड़ी बाबू के खाट पै धरी सै, यो रासा के सै। उनकै भी जीजी बेईमाना हो गया, अर छो उठ गया, अर के मैं जीजी गैस माता नै अपना वो करे रख्या था, दिखा रख्या था कि भाई इसने मेरे झूठे लाए इल्लम, तो मैं भी काढूं, यो बदला ल्यूं, इनका बिल्ली का दोष तारूं। वो बोल्या, तन्नै जिस तै बात करनी सै बात कर ले, अर मैं तन्नै इब राखूं कोन्या, मैं तो तन्नै मारूंगा। तू तो बोल्या बढ़िया लुगाई कोन्या, अर मेरे बाबू की जुत्ती तेरे धोरै पाई सै। वा जीजी बोल्या, तन्नै एक महीने का, 20 दिन का टेम द्यूं सूं, तन्नै जित फेटणा सै फेट आ। जीजी गाड़ी रेहड़ू थे, जे पैदल जाया आया करते, इब आला काम ना था। तो जीजी वा बहू तो सुक्कण लाग गी। पहले घरां जाती भी डरया करती, या तेरे में दोष, इब तू घरां जाके घर क्यां नै के कहवैगी। वा जीजी सुक्कण लाग गी। तो उसनै सोची, अक मैं तो, मेरी नणद मेरे मन की सै, अर नणद आगे ये बात बताऊं। न्यू नै जीजी वा नणद भी गैस करया करती। तो वा बोली, अक तू अपणी भाण नै बुला एक दिन, मैं तो तेरी भाण तै फेटणा चाहूँ सूं, बस मेरी तो आखिरी या इच्छा सै। उन्नै वा भाण बुलाई, वा भाण नै लेण गया भाई, तो वा राह में बोली, बोली, भाई, मन्नै तो एक सपना आया, अर भाई, सपने में बाबू की अर भाभी की आपस में बिल्ली नै उनकी चुंदड़ी तो बाबू के खाट पर धर दी, अर बाबू की जूती अर बाबू का खंडवा भाभी के खाट पर धोरै धर आई। अर बोल्या, भाई, गैस माता दिखी, वा न्यू बोली, मैं तो अपणा दोष तारूं सूं, तेरी भाभी नै मेरै दोष लाया था। तो वा बोली के यो दोष क्यूकर उतरै? अक यो दोष जब उतरै, जब तेरी भाभी ते अपणी सासू ते गलती मान्नै अर आगे 24 गैस करै साल की, जब यो दोष उतरै अर या सब नै या कहाणी सुणावै। वो भाई बोल्या, अच्छा जीजी, मन्नै तो बोल्या, उनका तो मारण का टेम धर राख्या सै। बोली, ना भाई, भाभी गलत कोन्या, यो गैस माता का दोष लाया था भाभी नै, अर यो तो गैस माता नै बिल्ली का दोष तारण ताई बिल्ली का रूप लेके आई थी, अर जिब यो काम होया सै। बोल्या, अच्छा जीजी, तो तू चाल घरां, तू ए बताइए या बात। वा जीजी घर नै आई, उन अपणी भाभी तै बताई, अक भाभी, मेरी माँ बरती रह्या करती, अर तू फलिहार खाया करती, झूठा कर देती, अर बिल्ली का दोष ला देती। तो जीजी, बिल्ली का दोष लाया तो इब वा गैस माता बिल्ली बण के आई अर उसनै तेरी गैल यो करया। तो नणद न्यू बता, अक यो मेरा दोष क्यूकर उतरै? बोली, तेरा दोष जब उतरेगा, 24 गैस कर, अर गैस उज्जम, अर मेरी माँ तै गलती मान, अर गैस माता नै कह, अक मेरे तै गलती होगी, जिसी गलती मन्नै करी, इसी कोए मत करियो। अर बेबे, गैस नै तुरत पर्चा दिया, चाहे अजमा के देख ल्यो। अर जो जीजी गैस करेगी, सीधी सुरग में जाएगी। गैस सब तै बड्डी बताई, इस तै बड्डा इब कोए कोन्या। अर बेबे, या शिक्षा भी मिली, अक दूसरे का दोष नहीं लाणा चाहिए। अर बेबे, दूसरा कोई बरती रहवै, तो उसका हमनै झूठ सूच का हमनै भी ध्यान राखणा चाहिए। देखो, एक आदमी इतनी मेहनत करै सै, तो उसका दूसरे का बरत तुड़ावण का, झूठ करण का, यो खुद का पाप लागै सै। तो बेबे, मन्नै तो या इतनी सुण राखी थी, कोई आंकड़ा भूल बेसर कर रह गया हो तो माफ करियो। बोल गैस माता की जय।